छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के आगाज के खातिर म जोन स्तरीय समापन बेला अवसर ठउर में स्कूल मैदान ग्राउंड कोड़ातराई में जोन स्तरीय ग्रामीण खेल खिलाड़ीगण ला खेल के प्रति म मंचस्थ प्रदान करे गिसे, जहां समापन बेला अवसर में स्कूल ठउर में स्कूल शिक्षकगण, शिक्षिकागण, ग्रामीणजन के उपस्थिति में खिलाड़ीगण के मनोबल उत्साह बढ़ाए के खातिर म स्कूल समन्वयक श्री बेनी प्रसाद उरांव के द्वारा म जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है गीत ला गा करके खेल के प्रति म सम्मान बढ़ाए गिसे, उत्साह ल घलो बढ़ाए गिसे। जहां समापन बेला अवसर ठउर में जिला पंचायत अध्यक्ष रायगढ़ श्री निराकार पटेल, जनपद उपाध्यक्ष गोपी चौधरी, जनपद सदस्य बैजंती गांधी नायक व जनपद प्रतिनिधि अजय सिदार, सरपंचगण पद्मलता चौहान, झारमुड़ा सरपंच, बेलपाली सरपंच, सुर्री सरपंच, डूमरपाली सरपंच, लोहरसिंह सरपंच, जोगीतराई सरपंच व सचिवगण की उपस्थिति में छत्तीसगढ़ महतारी के छाया चित्र में दीप प्रज्वलित करके पूजा पाठ ल घलो करे गिसे व मंचस्थ अतिथिगण के द्वारा म खेल के प्रति म साहसिक भावना ल लेकर के सभा ल घलो संबोधन करे गिसे, खिलाड़ी मन के सम्मान ल घलो बढ़ाए गिसे। छत्तीसगढ़िया खेल के प्रति म प्रतिभागी, विजेता, उप विजेता, प्रथम, द्वितीय खेल के हुनरबाज खिलाड़ीगण ला खेल के प्रति म साहसिक बनाए के खातिर म सदा प्रोत्साहित दिखाई गिस हे, जहां प्रथम और द्वितीय खेल के सम्मान शील्ड मेडल नवाजा गिसे एवं जिला पंचायत अध्यक्ष श्री निराकार पटेल ला अपन बीच पा करके खिलाड़ी मन, जोन स्तरीय खिलाड़ी मन फोटो वीडियो बना करके उत्साहित घलो नजर आइन हे। जहां आयोजन में ग्रामीण खेल के दौरान म ग्राम सचिव अउ सरपंचगण, राजीव मितान क्लब के सदस्यगण टीम के द्वारा म खेल के प्रति म प्रयास हर साहसिक अउ प्रशंसनीय घलो बने रिहिस हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। मुख्यमंत्री जी ला हमन पूरे छत्तीसगढ़ के जनता की ओर से बहुत बहुत बधाई। हाँ। जो ये खेल मन ला शुरू करिन हे। हाँ। और देहात में अति उत्साहित हैं। आप यहाँ देखे होहा कि यहाँ के भीड़ और यहाँ की व्यवस्था, जो खाना से लेके पूरा माने समझ ला व्यवस्था संभालिन हे। हाँ, हाँ। और अति उत्साहित हैं। जेमे मन अगले साल और बहुत ज़्यादा जोर से माने समझ ले कार्यक्रम हर सफल होही। हाँ। और हमन हमर मुख्यमंत्री जी ला, हमर मंत्री जी मन ला और हमर विधायक जी मन ला बहुत बहुत बधाई देत हन, जो ऐसे कार्यक्रम ला ओमन का, जेला हमर देहात ले सफा बंद हो गए रही या भुला गए रही, तेला ओमन शुरुआत करके शुरू करिन हे। और सब उत्साहित हे। माता मन भी, बहन मन भी बहुत ज़्यादा उत्साहित हे। और आप तो देखे होहा, यहाँ के भीड़ और यहाँ के जो कार्यक्रम के सफलता है, तेकर बर मैं कोड़ातराई के जोन के सभी पंचायत ला बहुत बहुत बधाई देते हुए मैं आशीर्वाद देत हूँ कि आने वाला समय में ओमन प्रदेश स्तर तक भी पहुँचे। ठीक।